यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरोमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं मृगतनकमुखं चोधरमढोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं ललितं दीर्घजिह्वाकरालं धुं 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं बं बं वायुवेगं नतजनशदयं ब्रह्मशारं वरन्तं खं खं खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चं चं चलिताः चल चल चलिता चालितं भूमिचक्रं मं मं मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शङ्खहस्रं शशिखरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महन्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनाथं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रधानम् अं अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं खं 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 खड्गभेदं विषमतमयं कालकालं करालं शं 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 क्षिप्रवेगं दह दह दहनं तप्तसन्धिप्रमाणं भ्रुं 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 कारनादं प्रकटिगहनं गौर्जितोयि भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 सीदिजोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रं ॐ ॐ ॐ ऐश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवासारूपं भ्रं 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 रुद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हं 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 हंसयानं हसितकलहकं मुक्तयोगट्टहासं धं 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 नेत्ररूपं शिरोमुकुटजटावन्दवन्दग्रहस्तं तं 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 कानदं त्रिदशलटलटं कामगर्भप्रहारं भ्रुं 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 भूतनाथं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं ओमिति महाकालभैरवष्टकं सम्पूर्णं नमः भूतनाथं नमः प्रेतनाथं नमः कालकालं नमः रुद्रमालं नमः कालिका प्रेमलोलं करलं नमः भैरवं काशिका क्षेत्रपालम् ओम नमः महाकाली महाकालिकायै नमो नमः।